जमीना री कोण सुणा री, सुणजो सा। वे चार सिलकड़िया हती। वैसाख रो महीनो आयो। वैसाख ने के भाई आपे चार सिलकड़िया मतो करियो के भाई हैंग आपी सिलकड़िया नावो, के वैसाख नावो, हैंग जणा नावे, आपी नावो, लुगाया नावे, छोरिया नावे, हैंग नावे, तो आपा ही नावो के। देखती जक वही चारी बेना जती, चारी भेळी ज रेवती न करती न उठती न बेती न उठती न हूती न चारी हाथे हाथे। चारी बेना हती जो वैसाख नावण वही लागी, वैसाख नावण लागी जो वैसाख नायो, पूरो वैसाख नायो, वा वैसाख नायो ने विणार कन कोई हेतो तो हतो कोनी लेणा, कोई उजवणा उजवणा करिया कोनी, वैसाख नायो। तीन जणिया नायो, एक जणी कहती, एक जणी जको वा हंगन एन कहती वा कि मैं तमारे नी नाऊं भाई। के क्यों? कि मैं तमारे वैसाख रो महीनो है, जको कोई है, एक बाजरी नोके मने हीका बोंदे, ठंडा ठंडा पाणी नो, मैं ठंडा ठंडा पाणी पीऊं, मैं तमारे गट गट पीऊं, मटू मटू सगू, ने मैं तमारे कोई नी नाऊं, थो थोरे नाओ भाई। आखो महीनो के ठंडो पाणी पीवा, ने गट गट पीवा, ने मटू मटू सगा, ने पछे कुण नोके? के जक मैं तमारे नी नाऊं। जक तीन बेना नाई, एक बेन नाई कोनी। वा भाई वणा रे एक महीनो पूरो व्यो, एक महीनो पूरो व्यो ने एक दिन समासा में आयो। जक वा आंधी आई, जक आंधी में वे तो सिलकड़िया ऊपर पेड़ माथू हेटी पड़ी लाणा, हवार महीने जको मरगी चारी हाथे न हाथे, चारी मरगी तो वा वे तो बेना वे तो मरी तो राजा रे घरे वणा चारी जन्म लीधो, चारी बेना, चारी सिलकड़िया, चारी बेना ही जती, एक जागे जन्म लियो राजा रे घरे। राजा रे घरे जन्म लियो तो भाई कोई तो जो तल वधे ने वे जव वधे, हड़ हड़ मोटी वी, मोटी वी, 15-16 वरी वी ने के भाई मने बाहर ब्याव करो। जको वा विणार ब्याव वर होद्या, वर होद्या जको लड़न ने गामा गामा में विणा ने अलगी अलगी परणाई, परणाई जको हंगर नैनकी बेन हती जको वा कोई नाई कोनी, नाई जको विने जको हंगर है तो कोई हंकरी जागा ठिकाणो वियो नी, इने तो वियो ही कोनी, जको विने तो गरीब घरा रे घरे ज वटे, राजा ही गरीब हतो, विने घरे ज दीदी, विने घरे दीदी तो आ भाई वा तो गी वटे। हासरे गी, हासरे गी तो पाछे वने बुलावणे भाई, कोई त्योहार आयो जको भाई छोरिया ने परणाई पाछी लाई कोनी, जाओ बुला ने आवो, बुला ने आवो जको हेंगो ने तो मार रथ ने पालकी ने ले ले ने लेवण ने मेल्या विणा ने, अलमोलिया ने, हेंगो ने एन की हती जको विना हारू जको डोली ने मेल्यो, डोली ने मेल्यो जको वा भाई वा छोरी देखे, देखो भाई हेंगो हारू तो केड़ा पाछा हेंग ती चारी बेना घरे आई तो कोई तो कीकर आई न, कोई रथ में बेन आई न, कोई पालकी में आई न, कोई कीकर आई न, कोई कीकर आई न। वा जको लान डोली हाथे आई पैदल पैदल हाल ने। वा मन में विचार कीधो, देख इणा रो तो कतरो मोन है, मारो तो कोई मोन है न कोई तोन है। मने तो अणमोने तण एज ज राखे तो लान बोली कोनी, बोली कोनी, चुपचाप। वा तो तीन बेना तो आई जको वार हिंडा में हिंडा ने अठी जावे ने अठी जावे ने मिले ने जुले ने मारा से ने वातो करे ने कने कने बे ने। वे तो एड़ी होरी होरी रहती नी, विने जको आखो दिन आई तो वने काम करावे, आखो दिन वो करन, वो करन, वो करना। नौकरानी जी काम करावे तो ये बात मन में ही नी लावे। कोई तो भाई कोई जोग संजोग इने तकदीर बिलका नहीं। ऐसा आराम जगह लाने, ऐसा आराम करे, हारा में होरी ने अठी होरी। ने मने तो हारा में जाऊँ तो आखो दिन काम करनो पड़े, ने अठी काम करनो पड़े, ने आखो दिन मने तो अणमोने तण एजू राखे। आ तो अणमोने तण ही वेगी जाणे। वा भाई यूं करता करता वटे री है। तो वा एक दिन समासा में वियो ने वा वणे मन में आई तो वही लड़ाई कीधी के हेंगो ने तो अतरो थो राखो तोन मोन हेंग ने मने तो कोई मोन से मोन कोई कोनी, मैं आखो दिन काम ने काज करूँ ने। के भाई वा मोटोड़ी बेन हती जको वने वा वैसाख नायोड़ी दे, विने कोई आगला जन्म री वने पूजा ने दूजी ने करती, जो विने कोई आगला जन्म री थोड़ी विने याददाश्त दिमाग में, जको वा कियो मोटोड़ी बेन के भाई यूं करो, कि भाई मोरो मोन, मोरो सम्मान तो भाई आपा पर कोई है कि धर्म करे, पुण्य करे, बात करे, वरतोलिया करे, सत रे मार्ग माथे हाले करे, तो विणा रो मोन सम्मान अपने आप ही भगवान दे। ने यूं ज कोई ध्यान राखवा नी, खावण पीवण रो मन वे जी करवा राखो शरीर ने यूं जड़ेला दावे जटे, तो विने तो पछे मोन है न कोई सम्मान है, विने तो पछे दुख देखने जी, आगे दुख है, लारे दुख है, ने बीच में खाडो है। वा यूं करता ने वे तो विने कहे कि यूं करो कि आज आप महल में हुवो चारी बेना, चारी बेना महल में हुवो जको अणविंदिया मोती जवार रा के माटा भर परा ने के पर हरण राखो चारी रे। जकी बेन सतबाजी वई, विने माटा हेंग मोतियो भरी जाई, हीरा पन्ना मोतियो भरी जाई। ने नी जने रे वे जको वे जवार ने जवार रही। यूं करने वा भाई मंजूर कीधी, मंजूर कीधी। रात रात चारी बेना हुती है, हुती तो वे चारी माटा भर परा ने विणा हरण राख दिया, चारी हुगी। दीवो लगा दियो ने वा हुती महल रे माय, च्यार बेना एक कमरा में। नींद आयगी च्यारां ने। अधिक रात हुई ने एक बेन रे नींद जागी, नींद जागी के देखे के तीनों रा तो माटा वा जगमग जगमग वे तो होना रा वेग्या, माटी रा तो होना रा वेग्या। ओहो, वा तो के ऊपर तीनों रा तो वेग्या नी, इनो तो वियो ही कोनी। हमें आ तो आगे तो लड़ाई करे, वरे लड़ाई करी, ऊपर तो उठनो ही कोनी, हुजो के। पाछी हुगी, पाछी हुगी जको वा तो या दूजोड़ी उठी, तीजोड़ी उठी, तीन ही यूं करने पाछी हुगी। हमें वा चौथोड़ी उठी, हेंगो ने की उठी तो विणा रा हेंग माटा हेंग होना रा वेग्या। ने जगमग जगमग जमके, ने विने तो कोई कोनी, विने तो माटी रो ने माटी रो पड़ियो। हमें वा उठी ने बैठी, बैठी पछे विने देखी बैठी जे दूजी हेंग उठी के देख ले भाई, हमें मारो तो कोई कसूर है कोनी, देख ले थारे मुंडो देख ले, के मारे तो देख ले, मारे तो हेंग होना रा वेग्या, ने थारो वियो ही कोनी, के थारो कोई कसूर कोनी, थारे तकदीर में एड़ो ज लिखियोड़ो है कि भाई कोई तो आप च्यार बहनों हती, अगला जन्म च्यार सिलकड़ी हती, जको वैसाख नाई, थने कियो थू ही नावे, थू ही नावे, जको तू कहे, मैं तो मारे नी नाऊं, मैं तो मारे ठंडा पानी रे हीका भरी ने बाजरी नोकी लोग बाग, तो मैं तो मारे गट गट पीऊं, मटू मटू सगूं, मैं तो मारे नी राखूं, थो तो राखो, मारे तो भूखो नी रेवीजे। जे थे तो राख्या कोनी, मो राख्यो वैसाख, वैसाख नाई, वैसाख नाई तो मने वैसाख रो फळ वियो जको भगवान इता भेळा है मारे, जको मारे हेंग जठे जाए जठे मारे हेंग हाथे हाले, ने तू जठे जाए जठे हेंग थारे कोम, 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 थने कोई नी दिखे बस कोम रे अलावे। ए भगवान, च्यार बहन विने तीन बहन टूटमान विया जेड़ा सकल ने विजो, चौथोड़े ने विया जिने किनी मती विजो, विनी लारे थोड़ो घणो धर्म दीजो। बोल वैसाख रा मीना री जय, बोल च्यार सिलकड़िया री जय।